दे दिही ना, तुरंत ऑनलाइन करबे, ठीक है? काम कर रहा है। कुमार जी। हाँ। नमस्कार, मैं आप मन के गांव के बीएलओ लकेश। हाँ साहब, नमस्कार। कुमार, आप मन के एसआईआर करना है हमला। हाँ। काय होथे साहब एसआईआर? एसआईआर मतलब वोटर परीक्षण होथे एक ठन। अच्छा। सरकारी विभाग में। अच्छा। कोशिश करना है। तो आप मन के आधार कार्ड, एक ठन फोटो लगही। हाँ, ठीक है ना साहब, दे देहूँ। और आप मन के घरवाली के आधार कार्ड और फोटो। मोर डौकी के फोटो तोला काबर देहूँ? अरे, वो सरकारी में ऑनलाइन करना है जी। अच्छा, सरकारी दस्तावेज में जमा करना है, हाँ, असन बताओ। हाँ। असन बता का है? हाँ। वो का है, हमर यहाँ डौकी थोड़ा चकचकहीन हवय ना, तो ओकरे चक्कर में फोटो ही मांगे ला आए हस, काय करते रहा, मैं हाँ। और आप मन घरवाली के पिताजी के 2003 के वोटर लिस्ट की सूची घल चाहिए। हाँ, ले काली आबे तहन मैं तोला दे दूँ, हैं? आज अर्जेंट है कुमार, जमा करना है मोला। तुरते हाग रे भालू छापे छाप कबे तो मैं कहाँ ले दे ले सकूँ? तो कल देबे? हाँ। अच्छा, देख कुमार है कहते। ए कुमार। हाँ लकेश साहब, नमस्कार। नमस्कार, मैं आप मन के बीएलओ। हाँ, वो जानत हूँ, कागज ला रेडी करके रखे हैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। मैं चल, बहुत सुंदर। ए कुमार। हाँ। तोर घरवाली के पिताजी के 2003 की सूची होता। ओला तो मैं दे ले नहीं सकूँ साहब, ओला तुम कहीं कहा। अरे अनिवार्य है वो। अब कहीं रहा, मैं नहीं दे सकूँ। तोर घरवाली का पाकिस्तान के हरे? वो तो कहीं समझ साहब, मैं नहीं दे सकूँ, मैं नहीं दे सकूँ। अरे बांग्लादेश भेज दिहूँ असन में। तुम बांग्लादेश भेजो चाहे मंगल ग्रह में भेजो, मैं नहीं दे सकूँ साहब, तुम जाओ। सस्पेंड कर रही है। सस्पेंड हो, लूठा लखा, मैं नहीं जानूँ। सस्पेंड कर रही आदमी है। कहाँ लकेश सर, नमस्कार। कुमार पास आ रहा हूँ का एसआईआर करे बर, ओकर ससुर के वोटर लिस्ट मांगे हूँ और नहीं देहूँ कथे ओहर। वो फिर काय मुंह में ओकर ससुर कर रिकॉर्ड ला मांगही त? कैसे? ओकर फिर बेटी ला आधा राती भगाए के लाने रहे का चोर असन। कैसे? ओकर सारा डेढ़ सारा मन कूट कूट पीटे रहे जाने। कैसे? अभी फिर आइस फिर ओला पीटही। तो ओदे तो कुमार। वाह रे चोरहा। मतलब घुमा घुमा के रखे रहा। हैं? बोला पहले बताते काय? हैं? तो मुंह दिखा शरम आती। अरे डंकी चोर।